Hobora hobor Changmaro, 6 November, Agartala. Tipra Mothar subananu dangu Pradyut Manikya Debbarma aro ek hep rajniti dolunore ek obar daguni dilu. Gelle helle redot Tipra Mothar subananu aro Tripurar rajghoror puo dangu Pradyut Manikya Debbarma ta Facebook page-ot aro ek hep jonojati ba murulleunor rajniti dolunore ek obar daguni dinei hoye. Lagile Tipra Mothar nang, sinno, subananu dai bek iri dibo, jani egottor obatte di pore. Te Patalkonya Jomatiya sumutto judo judo rajniti dolor netaunor loge loge IPFT subananu aro rejjo sorkaror manbola montri dangu NC Debbarmareyo nang duri hojoli gojeye. Ejette 14 tarigot Delhi jenei Greater Tipraland magiballoi udije aro ejette 2026-ot rejjor Bidhan Sabha seat-tanir nuo guri delimitation ba sor goranar poidene egottor guri dabi guri paron para murulle rajnitir dolunore bujebar seretta gocche. Mattor tar Facebook Live-ot hodani suni ek dagi hodon, ADC sorkar jukulenei Pradyut Manikya Debbarma party-bo jingiri Masmara Zonal Office jagalarenei Kailasaharo sindi Rajkhandi nejalloi, siyenor belai ta Facebook-ot balok jone comments gurileyo hono answer ba juob no der. Thik sei babodor guri, jani Greater Tipraland hamakkai ole Poncho Tripura unore bad dinei Mog, Darlong, Garo, Munda, Changma aro judo jonojati unor obosta hi obo side guribar oye bilinei rajniti side guriye buddhi habiluni hudu pada gotton. Bekkunore juju, sobaike nomoskar, jotono khulumkha. कल रात को हमारे त्रिपुरा मोथा का प्रेसिडेंट प्रद्युत किशोर मानिक्य जी लाइव फेसबुक में लाइव में आया था। वहाँ में उन्होंने बोला, जो ग्रेटर त्रिपुरालैंड के लिए जो जो करना है, मैं करने का राजी हूँ। त्रिपुरा में जितने राजनीतिक दल है, उन्होंने सबको बुलाया है। जितना जनजाति के लीडर है राजनीतिक का, उन्होंने बुलाया है कि हम लोग एक साथ लड़ना होगा थानसा के लिए। उन्होंने पातालकन्या जमातिया और ऑनरेबल मिनिस्टर मेवार कुमार जमातिया को भी, उन्होंने एनसी देवबर्मा को भी बुलाया है, जे हम लोग एक होना पड़ेगा, एक साथ रहना पड़ेगा। चाहे मेरा जो तिपरा मोथा दल है, उसको नाम क्यों चेंज करना पड़े, जो करना होगा मैं करूँगा, लेकिन हम लोग जो राजनीतिक दल है, वो हम लोग एक होना चाहिए। ऐसा करके उन्होंने सबको फिर एक बार सबको एकत्रित होने के लिए बुलाया है। और 14 तारीख को जो ग्रेटर त्रिपुरालैंड के लिए उन्होंने दिल्ली जाने का जो संकल्प किया है, उसके लिए भी दिल्ली जाने का प्लान प्रोग्राम, इसलिए उन्होंने सब राजनीतिक दलों को एकत्रित करने के लिए बोला है। लेकिन उस लाइव में ये जो माछमारा जोनल का जो यहाँ से राजखांडी जाने का जो उन्होंने प्लानिंग किया है, लोगों ने पूछा है, आम लोगों ने पूछा है, लेकिन उसने उसके बारे में, इस जोनल का बारे में कुछ नहीं बोला है। मेरा कहना ये है कि आप ये जो जितने जनजाति है, मग, चकमा और मग, चकमा और मुंडा, दारलोंग, वो जनजाति का क्या होगा? आप जो थानसा थानसा कर रहा है, थानसा का जो पंच त्रिपुरा है, बाकी जो एसटी है, जनजाति है, उन लोगों का क्या हुआ? आप जो थानसा का जो डेवलपमेंट के लिए बात कर रहा है, हम लोग ये पूछना चाहते हैं कि ये जो माछमारा का जोन ऑफिस है, आप क्यों यहाँ से यहाँ से शिफ्ट कर रहा है। अब यहाँ का जो, यहाँ में जो बांसबारा में क्या थानसा नहीं है और जनजाति नहीं है? तो बाकी जो हम लोगों का जो पंचायत त्रिपुरा का बाहर जो जनजाति है, जैसे मग, चाकमा, मुंडा, ये सब, और एक बार ओरांग, ये सब और एक बार ये तिपरा मोथा का जो उद्देश्य है, उसको।